स्वागत है आप मन के दोस्तों। आज हमला मौका मिले हे छत्तीसगढ़ के काफ़ी प्रसिद्ध अउ स्थापित शख्सियत के साथ मुलाकात करे के, कुलेश्वर ताम्रकार जी। आपके बारे में जय जोहार। मैं जितना बोलूँ उतना कम है और शायद मैं बोल भी ना पाऊँ। और पुनः स्वागत करता हूँ मैं आपके ये प्रोग्राम में। और असल में मैं अपन परिचय देना चाहूँ, मैं हूँ विनोद कश्यप, एक मोटिवेशनल वक्ता के रूप में 2009 से काम करत हूँ और युवा मन के बीच में ये चीज़ ला लेके आना चाहता हूँ या ये भावना ला मैं लेके आना चाहता हूँ कि बिना मेहनत के कुछ भी नहीं है। आज आप ला कुछ भी करना है तो ओखर लिए मेहनत जरूरी है। तो ओखरे लिए ये तरह के हम प्रोग्राम ला चालू करें कि जिन मन आज स्थापित है, ओमन सिर्फ स्थापित नहीं है, ओखर पीछे की जो मेहनत है, ओखर जो है, वो चीज़ ला हमला जानना जरूरी है। तो मैं आपसे पहला प्रश्न वही करना चाहूँ कि आप ये फील्ड में, जैसे संगीत के जो क्षेत्र में जब आप आए हो, जी। तो इसे का प्रेरणा रहिस हे, का चीज़ से आप अतेक प्रभावित होए हो, और ओखर पीछे के जो छोटे से जो कहानी होही, वो चीज़ हम सब जानना चाहत हन आपसे। तो सबले पहली तो हमर देखइया सुनइया मन ला, दाई दीदी बहिनी बेटी बहुरिया मन ला जय जोहार, नमस्कार, प्रणाम, बंदगी। अब मैं अपन परिचय, मोर माता पिता के नाम स्वर्गीय सीताराम ताम्रकार, गोदावरी बाई ताम्रकार मोर जाति, अउ पिताजी पुलिस में रहिन हे। अउ उनकर गुजरे के बाद मोर पढ़ाई लिखाई बहुत ही स्थिति दयनीय रहिस हे। पेंशन में हमर कार्य चले, माता जी ले मिले पेंशन। सर से मोर 13-14 साल के उम्र से मोर पिता के साया ये हो गे रहिस हे, उठ गे रहिस हे। अउ मोर जन्म 12/6/57 के आय। अउ मैं हा 11वीं क्लास तक बायोलॉजी लेके पढ़े हूँ। अच्छा, बाद उस समय में बायोलॉजी लेके आप बायोलॉजी लेके पढ़े हूँ। तहाने अंग्रेजी और गणित में थोड़ा ये हो जाए थे, सप्लीमेंट्री आए। तो फिर आर्ट लेके फिर प्राइवेट दिलाए, वहू में अइसने हो गए। अरे। तो वो तहान स्थगित, वो तहान जीवन में अपन बर बर बिहाव हो गिस। तहान पढ़ाई ला स्थगित करे ल पड़ गे। हाँ, स्थगित करे ल पड़ गे। अउ घर में दुए भाई हन, भरत लाल जी अउ मैं। हाँ। तो वो पुलिस में रहिन हे, हमें अभी। तो वो मन बाहर ज़्यादा रहना होय, तो माँ के साथ मोर रहना इहाँ होय। अउ हमर ये दुर्ग ह ग्रामीण परिवेश रहिस हे, मंदिर के घंटी, मस्जिद के अजान, बांस गीत, यही मेर कुछ देवार मन रहाय। तो ये मैदान रहिस हे पहली हमर बाजू में, आज तो बहुत बढ़ गए हे। बढ़ गए। तो वो टाइम में वातावरण एक ग्रामीण परिवेश रहिस, राम रामायण, ख्याल खंजेरी, बांस गीत, पंडवानी, महाभारत वाले मन आइन तहाने। हाँ, तो ये एक वो टाइम पे चलन होइस। अउ बहुत तलाश रहे आँखी ला, कोनो दाऊ महाजन या अउ कोनो पारा मोहल्ला में कोई उत्सव होही, तब अइसन चीज मन देखे सुने ल मिलही। अतेक ज्यादा प्रचार प्रसार या कलाकारी के प्रदर्शन नहीं होवत रहिस। अउ मोर स्कूल में रेडियो के जमाना रहय। वो तो सबसे अनमोल चीज है रेडियो। यही हमर स्रोते रहिस हे सही में। अउ वही आत्मिक, चाहे वो कहीं प्रोग्राम होय रेडियो के, बड़ा मन से सुने, अउ हमू मन सुनन। अउ वही माय गुरुदेव मन के गाना, केदार भैया जी के गाना, बाबा जी बरसाती भैया जी के गाना, कोदू राम जी वर्मा जी के गाना, तो ये ख्याल खंजेरी भजन, तहान धीरे धीरे एक परिवर्तन है संगीत में। लोकगीत के बाद थोड़ा सजना शुरू होइस, फिल्मीकरण के टाइप। तो ओमे फिर हमर खुमान लाल जी साव गुरुदेव, केदार भैया, ये छत्तीसगढ़ी ला एक नया स्वरूप मिलिस। अउ वो रेडियो मन में अति सुंदर लागे लागिस। तो उही में सुनन हम केदार भैया गीत हे। तो वो टाइम ले स्कूल मन में गैदरिंग होए, तो ओमे ये कलाकार मन ला, हमन ला स्कूल ले हमर गुरुदेव रहे, ते मन बहुत झन ओमे आर्ट से जुड़े रहिन हे। कुछ मन लिखइया रहिन हे, कुछ कविता लिखे। मोर प्रीतराम राम जी उमरे सर जी रहिन हे, कृष्ण कुमार चौबे जी सर, के के यादव जी सर, ऐसे मोर क्लास भी लेवय अउ कला डहार घलो इनकर रुझान रहे। प्रेरित भी करत रहे। प्रेरित भी करत रहे। ओमे खास मोर उमरे गुरुदेव रहिन हे, वो बरसाती भैया से अच्छा ये संबंध रहिस हे। गायत्री मिश्र जी हंस रहिन हे, हमर नगर निगम के डॉक्टरिन, उहाँ आए तो परिचय होए, तो बैतल भैया संग भेंट होइस वहीं। तो ये दरमियान में स्कूल मन में गवाए बजाए, सिखाए बनाए, तो उही में लगन लगिस। अब स्कूलों में अइसन मोर मास्टर मन घलो मोला वइसने चाहें। अब मोर पढ़ावा ओढ़ावा ये आज देखत हो, वइसनेच शुरू ले। शुरू से ले। मोर एक दू झन गुरुजी मन बड़ मारे, ये चुंदी के नाम से। हाँ, शुरू से आदत मोर। काजल, टीका, ये माला मुंदरी के शुरू से आदत मोर पहिनावा ओढ़ावा। अभी यदि कुर्ता पैजामा में आए नहीं तो फुल पैंट स्कूल जमाना में पढ़त, मैं तो वो करत रहे। तो वो सब चीज भी वो आनंदमय भी रहिस हे। अब बालपन में जतका सहज हो सकत रहिस, वो टाइम अतेक ज्यादा सब चीज उपलब्ध नहीं हो पात रहिस, फिर भी अइसने जीवन चलत रहिस। साथ तहान बिहाव हो गे, अब एमे तहान अब घर परिवार चलाना है। चलाना है, खर्चा बढ़ गे। हाँ, खर्चा बढ़ गे। अब कलाकारी भी रहा है, उही टाइम ले सोन चिरैया खुलिस, ओमे गाए बजाए सीखेन, केदार भैया के प्रोग्राम में, सोनहा बिहान में, ममता जी चंद्राकर के संग, तो ये में सब गाए बजाए के एक रेडियो दूरदर्शन तक उहाँ बनिस। चलिए, सुनो। ओखर पूर्व तो ये लाइट वाइट आए रहिन ना, तो जादू कस लगे हमन ला। गैस बत्ती, अइसते ह, स्टोव ह, साइकिल ह, रेडियो ह, अच्छा, अच्छा। अजीब चीज लगे। जादू, ठीक। हाँ, जादू है। वइसने साइकिल हो गे, घड़ी हो गे, वो बहुत बड़े आदमी कर रहतिस। हाँ, बड़े आदमी। हाँ, तो पहनावा ओढ़ावा से लेके रहन वसन ह, वो सहजे रहिस हे। अउ स्तर रहिस हे एक। हाँ, वो अउ ये कलाकारी घलो बहुत ही एक सौम्य व्यवहार रहिस। हाँ, अउ ये कलाकारी घलो सौहार्द रहिस होही। अइसन लोगन मन धरे रहय ये कलाकारी, फालतू टाइम के जो वेस्ट होए, खाली टाइम के उपयोग करें। ओखर मन के हाथ में रहिस। ओखर मन के हाथ में रहिस हे। ये अउ छोटे जाति के लोग, हाँ, स्तर के घलो, शिक्षा से घलो पहली कमी। बहुत अच्छा नहीं मानत रहिस का? नहीं मानत रहिन। आम समाज में अच्छा घर परिवार के लोगन मन हा ये काम ला, ओला महत्व नहीं देत रहिन। ये भी एक कारण है। हाँ, एक कारण रहिस हे। वो बाद में फिर धीरे धीरे दे पंडवानी, महाभारत, तहान ये देवार मन आइन, उही डहार। देवार गीत। हाँ, ये देवारी मन के नाचा गम्मत ले देख के हमर दाऊ महाजन मन प्रभावित होइन। ये मन कला संरक्षण ल उंखर देखिन। एखर मन के संरक्षण मिलत गिस ए मन ला। तहान दाऊ महाजन मन अपन सीख बनइन ओला। अच्छा। ये मन ला काम लेके अपन मन के घलो। हाँ, हाँ। तो कुछ दाऊ महाजन में इही मन हमर दाऊ मन आथे, जेमन नींव कहलाथे। हाँ, नींव। भले इखर पीछू, कला के पीछू मन बर्बाद होगे, मगर कला के वो धनी मन ह अउ पारखी मन आज जो अंदाज दे के गिन, उही आज हमर मान सम्मान के काम आथे संगवारी। बहुत अच्छा। सीधा बात तो ये है। अउ जीवन के प्रवाह में बहुत से कठिनाई है, इस अच्छा बुरा, खट्टा मीठा, कड़वा। तो आप शुरुआत से ही गायन फील्ड ही चुने हो आप? नहीं, मैं हाँ स्कूल में सिखाए ला आए तो अच्छा गैदरिंग वैदरिंग में गाऊँ। वो टाइम वो गाना है, वो एको कई कांटा, वो डुबा डुबा पानी को कई कांटा, ऐसे ऐसे कुछ गाना है। छोटे देवरा मोर, छोटे देवरा मोर, बारी म लगा दिए केवरा, खंजेरी गाना है। नहीं माना भवाना, गुरु के वचन नहीं माना। ऐसे बहुत से ऐसे लोकगीत मन, तहान धीरे धीरे केदार भैया गीत मन, मस्तुरिया जी गुरुदेव गीत मन, ये मन प्रचलन में आइन अउ संगीतमय होइस। लोकगीत के परिवर्तन होइस अउ छत्तीसगढ़ी गीत के सर्जन ह थोड़ा सा, हाँ, म्यूजिक व्यूजिक समेत होइस, बढ़िया, तो अच्छा लगे लगिस। अउ आज भी ये दे, आज भले अब वो पाश्चात्य संगीत के हम आवरण में ढका गे, मगर आज भी लोकगीत में मैं देखता हूँ, आज भी वो तासीर है, वो ताकत है। तो ये लोकगीत मन ला सुन के तो केदार भैया के नवा बिहान में कुछ एक दू ठी गाना गाएंव। ओखर बाद बैतल साहू भैया के मैं डांस करंव। अच्छा। पहली मैं वास्तविक में डांस करेन, दू तीन झन हमन संगवारी रहन, हमर पेयर रहे कलाकार मन के, तो डांस पहली करंव मैं। नदिया में अबे बेला रे खड़े हो जोड़ीदार, बेला नदिया में, बैतल भैया गाना में। अच्छा। अउ केदार भैया गाना में, बागे बगैचा दिखेल हरियर। हाँ, ये बहुत ये गाना ददरिया पुराना, ये मन में डांस वांस, हाँ, ददरिया। हाँ। अउ ददरिया के बहुत से स्वरूप है। स्वरूप है। हाँ, ये दे प्रचलन में तहान लिखत गिन कवि मन, कौन गायक ला कौन स्वर अच्छा लगी, तेकर बर गीत लिखा दी। तिही दरमियान फिर ये मस्तुरिया गुरुदेव, इही मन कोनो मेर देखे रहिन होही प्रोग्राम में। आपके प्रोग्राम में। हाँ। हाँ। इसने छोटे छोटे मन में गान बजान त। हाँ। तो एक ताज अली थरानी रहे हमर पाँच कंडील चौक में बड़े डीलर। वो कैसेट रेडियो वाला के, मर्फी वर्फी के। तो उहाँ ले वो दोनों झन आइन। अउ इहाँ आके मोर से परिचय होइस। इनको जानते हैं? पढ़त रहा तो अतेक ज्यादा ध्यान नहीं रहिस, ये दू चार झन नजदीकी रहे, ते मन ला जाना, ते मस्तुरिया जी हैं। तो हाँ, अच्छा, तो प्रणाम राम करें। तब गुरुदेव, क्या क्या गाते हो जी? तो इही देवार मन रहे आगू में, तिही मन के गाना दिमाग में भरे रहा। वो बेंदरा वाले मन नचाए बर आए दुआरी में, हाँ। तेला सुने रहे, चला धीरे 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 धीरे, मंटोरा के बबा दाई धीरे धीरे, ये कान में भरे रहा। अउ वो मन कहीं तिहार मनातिन, होरी देवारी, तो वो मांदर बजा के झुमक के जब नाचे, अउ कर्मा मन ल गाए, इही करे ले सब बगरिन तहाने। तो ओमे किस्मत बाई। एक ठी यार हो गई। हाँ, एक ठी मेहनत डरिस ओटे। अच्छा, मेहनत डरिस। हाँ, वो पिताजी मोर पुलिस में रहे, इही कर रहन का मुंशी जी की, तो हमार, अच्छा। ददा के थोड़े जगह, बस वो बेटा। हाँ। तो इही में रहे। हाँ। तो उहू मन परिचय खाए पिए के चीज सामान यदि गिने चुने घर रहे, तो बड़ा करीबी रहे, अउ उखरे लोग लइका मन सन घलो यारी दोस्ती। अउ कलाकारी तो वो भर भर के रहे, भले गरीब रहिन हे, मगर कलाकारी कूट कूट के भरे रहे। तो ये मन के, तो बताए मैं, ऐसे ऐसे गाना, तो क्या क्या गाते हो? ते लहर मारे लहर बुंदिया, बेंदरा नाच, वो कैसे दिखत हे, पर के किनारी में चिन्हारी। तो इसको मैं शब्द डाल दूंगा, तो गा लोगे? अब जैसे कहो सर, गाता तो हूँ, मगर कहाँ गाना है? बम्बई जाना है। अच्छा। बम्बई तो चमक गया हूँ। बम्बई मोर बाप नहीं देखे, वहाँ जाना है मोला। तब बोले, कलाकार के जिज्ञासित मन, हाँ, ऐसे की। तब वो ग्रुप में फिर हमर खुमान लाल जी साव, वो ग्रुप बनिस गिरजा सर जी के, हेड़व जी सर जी, हैं? कविता वासनिक, ठाकुर जी, अनुराग बहिनी, साधना जी, अउ केदार, मैं, अउ मस्तुरिया भैया। तो अइसन मन के गीत में तो मोर भाग में आइस वही आठ ठन गीत। ते आठ ठन गीत में वो चार गीत मन बड़ा प्रचारित हो गए वो टाइम। तो वो सन 1984 के में रिकॉर्डिंग होइस हे बम्बई से। अच्छा, रिकॉर्डिंग स्टूडियो ये कोती कहीं रहिस ना? यहाँ नहीं रहिस हे, सब व्यवस्था नहीं रहिस हे। हाँ। अउ पहली भी ये दे रेडियो जैसे तो सुने ना, कुछ मिले तब आए ओमन खुदे। अच्छा, ओमन खोजत। हाँ। हाँ। तो वहाँ पर चौपाल असन लगवातीन, बर वर खाल्हे गाँव वाँव में, घर वर में, अंगना उंगना में, उही में रिकॉर्डिंग करे तत्काल। अच्छा। तो वो में आए बरसाती भैया। हाँ, बरसाती भैया। हाँ, तो बार बार आना जाना रहे तो भेंट भी होत रहे, तो ओखर मन के कला संगत में, हाँ, बैतल भैया ये, हाँ, ये धीरे धीरे प्रवाह बन गए अउ रुझान घलो हो गए, बहुत से काम करे जीवन के। कि जिन आपके जो अनुभव रहिस हे वहाँ रेडियो, वहाँ स्टूडियो में जो रिकॉर्डिंग के, वो अनुभव कैसे रहिस आपके? वो स्टूडियो में नहीं हुआ है रिकॉर्डिंग है। हाँ। वो बालक भगवान होत रहिन हमर यहाँ। यहीं दुर्ग वाले? दुर्ग में बालक भगवान। हाँ, बालक भगवान। जानत हो, हाँ, सुने हो। वो उनकर 50वीं वर्षगांठ मनात रहिन, हाँ। दिल्ली दरवाजा में हमर हिंदी भवन है, हिंदी भवन। आज हिंदी भवन कहलाथे, वो दिल्ली दरवाजा कहलाथे। तो वहाँ ओखर 50वीं वर्षगांठ मने। तो उही में हमर मन के बैतल भैया, बरसाती भैया जी उनकर इहे रहे। तो उही में गाए के एक अवसर मिलिस मोला। तो उनकर जन्म दिवस में, अउ उही दिन सुनिस बरसाती भैया जी, "अच्छा आवाज़ है बेटा, तुम्हारा रिकॉर्डिंग मैं करूँगा। शाम को तुम आना दिल्ली दरवाजा को ऊपर वाला, और कोई बजाने वाला है?" अब बजइया मन घलो खोजे तो वो टाइम कहीं बजइया जे नहीं रहे। एक झन ला अंधरौटी आए, शाम के बाद दिखबे नहीं करे। अरे। हव। हाँ, हाँ। अउ एक झन वो मन तबला बजाए तेल दिखबे नहीं करे, यानी दू तीन झन अंधरच मन रहिन हे, उही मन मिल गए। तो मैं के मोर रिकॉर्डिंग के मामा, हाँ। अउ दिल्ली दरवाजा में जिस रात के वो बाबा जी रेडियो वाले आए, वो करही, तो उहू मन ललायत हो गए, "चल भाग, चल, चल।" ऐसे कि नहीं दिखे, तब वो तीनों झन ला धर के गेंव। धर बांध के। धर बांध के ले गए। तो ढोलक, वो काय काय रही, हारमोनियम, उही में दिल्ली दरवाजा के ऊपर फर्स्ट फ्लोर में, हाँ, वहाँ रिकॉर्डिंग होइस मोर, तो वो गाना। कौन से गाना रहिस हे? पहली गाना मोर, हाँ। एती आ ना लकर धकर कहाँ जाबे, तैं बता ना गारी तैं मोला खवाबे, बरदी गे हे बरदी चराए बर पहटिया, भर्री रेंगे मुंशी दरोगा गौटिया, केरा बारी बारी म गो लेबे वो, केरा बारी बारी म गो लेबे वो। पानी रे आए मारेल भवना, पानी रे आए मारेल भवना, मुनगा ले चढ़ी बोले मयारू दौना, एती आ ना, लकर धकर कहाँ जाबे, तैं बता ना। ये एक ददरिया उहाँ, ये पहली गाना मोर रिकॉर्डिंग होइस। हाँ, अउ एके ठी गाना। हाँ। सब एक साथ बजिस गइस होही। हाँ, वही जतर कतर ता, जैसे रहिन तैसे, वतके बेर। पहली ये सब चीज के दिमाग के नहीं रहिस हे, सजाना है, संवारना है। ये तो बाद में गेन तब हमर, ये दे रिकॉर्डिंग वार्डिंग में, तब स्टूडियो उस्टूडियो में गेन, तो उहाँ अनुभव बताओं, स्टूडियो के पूछे त। पहली ये तो रेडियो के रहिस हे। हाँ। बम्बई गेन तो स्टूडियो में, उहाँ जानी बाबू आए रहे। कव्वाला, कव्वाली, हाँ। बाबा जी, वो हमर मन के चलत रहा रिकॉर्डिंग सब, ओतके सर जी बजात रहे, खुमान लाल जी, वो उंखर से परिचय वरिचय होइस, मोर रिकॉर्डिंग चलत रहा, बेंदरा नाच वाले। अच्छा। मैं भीतरी में रहा। हाँ। उंखर रिहर्सल, एक बार गाओ बेटा, फिर रिकॉर्डिंग होगा, ऐसे कान वान में लगा के बढ़िया। तो वो में रहिस, तहान रुक गे थोड़ा देर बाद, परिचय होइस, कलाकार आहे तो वो परिचय करिस, "इतना सारा गाना आपको कैसे याद रहता है? 15-20 ठो गाना का म्यूजिक बजा रहे हो आप।" मैं बहुत देर हो गया बैठे, साव जी बड़ा आश्चर्य हो गए। अच्छा। "हमको दो चार ठो म्यूजिक बनाने में 2 दिन, 3 दिन लगता है, आप 15-15, 20-20 गाना का ध्यान में रखे हो म्यूजिक, मान गए आपको, कहाँ से आए हैं?" तो छत्तीसगढ़ से आए हैं हम लोग, छत्तीसगढ़ी गीत रिकॉर्डिंग के, हमारे दादाजी बोले वैसने। "अरे ये क्या गा रहा है?" "वो देवार गीत होता है हमारे तरफ, उसका गा रहा है बच्चा।" "हाँ, तो इसको बोलो, वो बीच में थोड़ा हुलकी मारते हैं, उसको थोड़ा सा वो हुलुक टाइप से बोलने के लिए बोलो, तो फिर अच्छा लगेगा ये गाना।" तब बलइस मोला गुरुदेव साव जी, और देख सुनो क्या कह रहे हैं सर जी। तब हाँ सर, जैसे कि कव्वाल साहब, तो ऐसे ऐसे गाना बेटा, अच्छा गाना है, इसको ऐसा बोलोगे ना, देख इहाँ कोन बड़े दिल वाला मनखे, दाऊ महाजन सब बैठे बन ठन के, आउट में बोलो, फिर सुर में बोलना। अच्छा। हाँ, पहले आउट में बोलो, फिर सुर में गाना, तो अच्छा लगेगा वो। अब वैसने वास्तविक में गाए, वैसने बजइस मोर गुरुदेव। अब वो जब रिकॉर्डिंग होइस तो वो पागल हो गिस। वो ताली बजइस, सैंडविच वगैरह मंगाइस, खवाइस पियाइस। ओखर बाद जो धारा प्रवाह, रिकॉर्डिंग के बाद जो फिर हमर ए डहार सोनहा बिहान, जेमे खड़े साज के प्रयोग होइस, लोरिक चंदा, लोरिक चंदा। कारी, अइसन, अइसन। कारी भी वही समय के कारी भी वही समकक्ष हैं। पूर्व में भी मंदराजी बाबा जी भी अपन इंतकाल के महीना डेढ़ महीना पहिली हम ओखर साथ हफ्ता 15 दिन इहाँ रहेन। इहाँ गिन तब ओकर इंतकाल होइस। बड़ा दुख भई रास्ता उंखर उही ला तो लगे, ये महाज्ञानी मन साइकिल भर ला धरे आ रहा है एक ठी कपड़ा। अउ एक हफ्ता रहेन हम, स्टेडियम बनत रहिस उहाँ। दुर्ग में। हाँ, तो उंखर गत ला देखे नहीं, वो बताए, इही मन हरे कलाकार मन के, अउ ये देखो आज ऐसे ऐसे हो गए। वो पाँव धोकर धोकर के परन, अउ बताए अपन जिंदगी के भुगतना ला। ये दे आइन बाहिर ले तहान ना, लोक कलाकार मन ले जिन, तहान वो दिल्ली अउ भोपाल के हो गए बेटा, अउ हम छूट गए। वहीं हो गए पूरा। हाँ। मतलब पूरा अपन जीवन हाँ, कलाकार मन के उपयोग करिन, हाँ। जेमन संजोइन ते मन छूट गए। सही है। हबीब तनवीर वगैरह जो हाँ, अइसन मन आइन तहाने कलाकार के काम ल देखिन, कलाकार ल धरिन, हाँ। संजोइया ल छोड़ दी। सही। तो ये करल थोड़ा से ये होइस। तब बोले एक ये डहार के दाऊ महाजन मन हमर महासिंह चंद्राकर जी रहिन हे, अच्छा एक कला के धनी पारखी, वो मन लोरिक चंदा लिखवाइन, सोनहा बिहान एक ठो कहानी लिखवाइन, डॉक्टर खूबचंद बघेल, नरेंद्र देव वर्मा जी से किस्सा लिखवाए रहिन, तेला एक मंच के माध्यम से खेलना शुरू करेन। ओमे फिर धारा प्रवाह या वो फिर गति भी कला संस्कृति के पकड़िस, तो जीवन यापन के घलो सहज होत गिस, साधन बनिस कुछ। साधन बनिस। अउ मोला खासकर दाई ददा गुरु मन के ऐसे अनुकंपा रहिस, ऐसे अवसर आघातित होत या ललायित जीवन अभी तक नहीं मिले हे भाई हो। है अभावग्रस्त, गरीब जरूर हो, मगर वो ईश्वर कृपा है, तुहर मन के आशीर्वाद है अउ लोगन के प्यार है। हमेशा धनी बने रहो हमेशा। अउ ही धन है जेखर कखरो दिल में स्थान बना लेना, काखरो मन ला संतुष्टि पहुंचा देना। सही है। यही कहो ना, एक कलाकार काबर कलाकार बने, जब दुख मिलत रहिस हे, ओमन ला देखेन काबर बने, मगर पता नहीं काबर ये कलाकार काखर काम आही है, लोगन के काम आए। सही है। अपन पास थाथी बंधा के रखे रहबो तो नहीं जमे। अभी जेन वर्तमान में आपके जेन काम चलत हे, जी। वो ज्यादा फोकस काखर ऊपर हे अभी जेन हे? ज्यादा महत्व आप का चीज ला देत हो? मैं यहाँ के लोक कला, ये जे कहूँ ना, सदा से पथगामी रहे हूँ लोक कला के, लोक संस्कृति के, छत्तीसगढ़ी बोली भाखा के सदा से। स्कूल भी पढ़ा हूँ तो मैं हिंदी भी लिखा हूँ, ड्रामा व्रामा खुद लिखा हूँ भी छोटे छोटे, और वो हिंदी भाषी भी रहा हूँ, तो हिंदुस्तानी गाना घलो चले। तहां ज्यादातर मोर झुकाव छत्तीसगढ़ी जा रहा है। तो कॉमेडी वामेडी घलो स्कूल में लिखा हूँ, तो ड्रामा व्रामा में वो मन लिखे विखे घलो कुछ थोड़ा बहुत टूटे फूटे। तो वो मन में कॉमेडी बनाओ, गाना लिखा हूँ, तो वो वही सब प्रवाहित रहिस। अब अभी वर्तमान में अब एक उम्र कहो या एक दहलीज कहो, कलाकारी के थकान कहो, तब वो राम रामायण के एक आयोजन में जात हूँ अभी। हाँ, अभी ज्यादा फोकस। हाँ, अउ धार्मिकता डहार मोर मन हे ज्यादा। जतेक ये दे अंग्रेजी बाजा के संग में ये लोक कला मन नंदावत हे, ये कहूँ ना, खंजेरी, ख्याल, बांस गीत, हमरो ये नान नान लइका मन जानत नहीं है। तीजा तिहार ला भुला गे रहिन हे, ये दे गेड़ी, हरेली, क्या है पापा की पूछे। ये तो बहुत अच्छा होत हे, आज विकसित हमर विकास होत हे छत्तीसगढ़ में। अउ लगत हे दे, पूर्वज हमर सपना देखे रहिन हे, तेला हमर ये दे प्रतिनिधि बने हे, ते मन साकार करत हे। हाँ, तो ये बहुत ये बहुत बड़ी उपलब्धि हे। बहुत बड़ी उपलब्धि। एखर बर धन्यवाद हे। अउ एखर से सोच भी हे, हमर कला संस्कृति के साथ साथ ओखर का पथगामी हे, कलाकार ला ही भी संरक्षण मिले। कला संस्कृति ला संरक्षण तो है ही, अउ करहू चे, लेकिन जो ओखर पथगामी हे, धरे बैठे हे, अरे चैन से मरे के इंतजाम कर दें। हाँ। जीवन भर तो सदा गाए हन, अब मर जबो तो चैन से प्राण निकले, ऐसे व्यवस्था हो जाए। हमर लोग लइका पढ़े लिखे, ले दे के पढ़ाए लिखाए जैसे तैसे, है ना, उस शिक्षा में हमन ला ये मिल जाए, प्राथमिकता मिल जाए कलाकार के लइका हे तो कम से कम। ये दे बुढ़ा जबो तहान एकांकी चाहत हे हर वो प्राय कलाकार, हर आदमी अकेला होता है फिर, है ना? तो ओखर मन बर आश्रम रहे, कोनो नहीं है तेखर आश्रय बन जाए, कोनो लायक है ते मन वहाँ जाके कुछ करें। ये दे अब पेंशन के आवश्यकता पड़ी, काबर घलो जेकर तन मन स्वास्थ्य अच्छा है तो फालतू के पेंशन नहीं लेना हमन। पढ़ाई लिखाई डहार, ये दे शिक्षा डहार हम नर्सरी ल पढ़ाए के सिखाए करबो। हाँ। हम खुद सोचेन, कुछ तो काम दो, लेकिन सरकार अगर हमला पेंशन भी देथे तो हम व्यर्थ में नहीं लन गुरुदेव। हम चाहबो कि नर्सरी से हमरे छत्तीसगढ़ी बोली भाखा, यहाँ के मंदिर देवालय, मठ मंदिर देवालय, तरिया नदिया, किस्सा कहानी किंवदंती हे गा, ओला पढ़ाए, ओ बताए के प्रयास करबो। 2 घंटा, 1 घंटा हम शनिचर के, इतवार के कम से कम आधा घंटा अपन छत्तीसगढ़ी कला संस्कृति के विषय में पढ़ान, बोलन, चाहे वो नर्सरी होए, चाहे प्राथमिक शाला होए या स्कूल कॉलेज हो, हाई मिडिल होए। बिल्कुल। अउ जतेक अच्छा ये हमर कलाकार मन ये विषय में वो लइका मन ला शिक्षा दे सकते हैं, आने वाला लइका मन धरत हैं आज शिक्षा के रूप में। ये तो कहो ना, कल तक एक आम आदमी मन के काम नहीं रहिस हे। आज ओला हमर बहुत से पढ़े लिखे युवा साथी मन घलो एला अपन अंगीकार करिन हे अउ शिक्षक रूप में ग्रहण करके ओला विकसित करत हैं आज, है ना। इखरो मन से ही चाहूँ, जतेक तन्मयता से हम सामाजिक अउ कॉमेडी वामेडी फिल्म मन बनाथन या नाटक दिखाथन, वैसने धार्मिकता ल घलो ओतके ताकत से निर्माण करें। काबर के धीरे धीरे वो हवा वो हवाई होत जात हे। फैशन के दुनिया में मैं देखथंव, जिही ज्यादा कंगला, वही ज्यादा फैशन मारथे। हव, आजकल के देखत हस कटिंग मन ला, कपड़ा ल देखबे, मोबाइल ला धर रहे हैं, कोनो ल पूछ देबे, पैसे नहीं है, त काबर धरे हस? परसों वही बात ला मेरे लिए, मेरे जी भी वही बात बोलिस। पहली हमन नाऊ ल गाली देन कि कैसे काट देस। हाँ। आजकल नाऊ कहिथे कि ते कैसे कटवात हस। अउ पहली नाऊ अउ नून ह सस्ता रहा है, हाँ? अब वही नाऊ अउ नून ह महंगा हो गया। ये युग के परिवर्तन ल देखो। अउ फैशन ल बताए ना ये दे, वो गरीबच रही ना, कंगला टाइप के, ओखरे करा ज्यादा फैशन रथे। वो चाहे टूरी होए ते टूरा होए, ये दे, अउ तोबरा बांधे ये निकल गए। अरे तोबरा बांधे के तुम जननी हो मेरी माँ। अउ ज्यादा डर लगथे तो बंधन धर ले पुतकी में, ज्यादा डर लगथे ते में बोथ ले, तहान दाई माँ, दाई माँ की सब कतको भीड़ रहे साले मुड़ी ल नवाही। तोबरा बांधे का जरूरत हे दा? सही, सही। बहुत सारे बदलाव है जेमा सोचे के हमरे घर के लइका बांध के जात, हम ही नहीं जाना। तो ये प्रथा कुछ नवयुवक मन में, क्षमा चाहूँ मैं। नहीं, नहीं। अच्छा लगही तो हमला मया दू, नहीं गारी दे लू दादा, मगर ये सही बात है। धार्मिकता डहार घलो ध्यान दें। मोर छत्तीसगढ़ ला घलो जानना चाहथे प्रवासी भाई मन, बाहर से आए ते मन। त हमर मंदिर देवालय हे, तरिया नदिया नरवा, कहानी किस्सा किंवदंती हे, लोक कथा हे, धार्मिक कथा हे, यहू लो निर्माण करें। साथ ही साथ आज हम उन्नत कौशल छत्तीसगढ़ के एक सूरत अच्छा देखत हन, नवा बिहान नजर आत हे हमला, तो निसंदेह आने वाला ये फैशनबाजी ला छोड़ें, ईमानदारी से काम करें, जे भी काम मिले हे, कलाकार हे तो कहूँ से ईमानदारी से करें, निसंदेह अच्छा दिन आत हे, अउ होही, अउ उनकर मेहनत अकारथ नहीं जाए, है ना? अउ कलाकार हे तो निसंदेह मन ला कहना चाहूँ, साफ सुथरा समाज ला तुम्हार कृत्य अच्छा लगे, बोल अच्छा लगे, आचरण अच्छा लगे, ऐसे प्रदर्शन करें, ऐसे निर्माण करें, अउ तन मन से कला संस्कृति के उपासक बने, यही आशीर्वाद रखे, ये सबसे जरूरी। यही आशा अउ अपेक्षा रखथन संगवारी। जी, जी। तो अभी हम बात करत रहेन श्री कुलेश्वर ताम्रकार जी से, और हम जानेन कि वो का सोच रखथे। वास्तव में आज के जो युवा है, जेकर पास क्षमता है, कुछ करे के योग्यता है, ओला सीखे के प्रति ज़्यादा ध्यान देना चाहिए। चकाचौंध की ज़िंदगी तो ठीक है कि जो मिलत है, लेकिन अगर सीख के आए, जैसे कि भैया के कहना भी रहिसे कि सीखे से फल ह पकथे। जी, जी, जी। अउ ओकर बाद फिर ओकर टेस्ट आथे। निसंदेह। तो सब्र, धीरज ही हाँ, सिखाथे हमर। सब्र है। और निश्चित तौर पे अभी छत्तीसगढ़ संस्कृति के अच्छा अभी उठाव है। जी, अभी। जी। ओला हमला बचा के रखना है और हमला प्रेरणा ले चलना है, गुरुजन मन के भी साथ में रहना है, सानिध्य में पाना है। और निश्चित तौर पे मैं चाहूँ कि हर युवा, कम से कम जो वरिष्ठ है साहित्यकार और जो स्थापित जो कलाकार है, ओकर मन से एक बार मिले, आके पर्सनली मिले। बिल्कुल, बिल्कुल। मोर भी दिल इच्छा है कि आप मन से आके एक आम पब्लिक मिले, युवा वर्ग आके मिले, तो जो प्रेरणा निकलही, जो ओकर अंदर की जो भावना रही, वो कुछ ट्रांसफर हो पाही और कुछ अच्छा चीज हो पाही, बदलाव हो पाथे। बदलाव हो पाही। नहीं तो का है, सिर्फ फिल्म और ये सब के बीच में ही रही हम थोड़ा सा तो अपन आप लोग बदल देवन जी, वो तो भिथिया में लिखा रथे ने, हम बदलेंगे, युग बदलेगा। वो भिथिया ह बदल गे, मगर आदमी नहीं बदले। तो हमला थोड़ा सा बदल जाना है ईमानदारी से, जी। चाहे कोनो क्षेत्र से हो, कोई भी क्षेत्र से। ईमानदारी से अगर वास्तविक बढ़िया छत्तीसगढ़िया है और माँ के स्वरूप ला समझथे, तो ओला धरती के बेटा बने लगही। धरती के बेटा बने ल पड़ही। और हम एकरे साथ आपके बहुत बहुत धन्यवाद करते हैं कि आप समय देव हमला, और आपके सीख, आपके जो विचार है, ओकर से हमर युवा प्रेरित होही और आप मन से मिले के जरूर कोशिश करही। मैं कोशिश करूँ कि आप मन के नंबर शेयर करूँ ओमा, जी, जी, जी। ताकि कम से कम सलाह तो ले लें फोन करके। आपके फिर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। अउ आपो मन ला दीपावली के गाड़ा गाड़ा शुभकामना। अनन्य माँ भगवती, लक्ष्मी, गणेश, सरस्वती आपके जीवन ला सुखमय अउ सुंदर बनाए, यही आशा विश्वास के साथ हमर मया संग, हमर दुलार संग, तुंहर आशीर्वाद पाए बर कुलेश्वर ताम्रकार के जय जोहार। जय जोहार सर।